ले चिंपली, शुभ घड़ी को हेलो आयो आपणे। अब काम चाले करसी धनाधन। हाँ दादी, सही को थे। अब आपां ही गाड़ी आला हो गया, साई घणी आया करेगी। आवे क्यों कोनी? पूरा गाम आपणा गिनते गाड़ी वापरी है, साई तो आईसी। चाल आजा, मां आजा, लोग अब आणा चालू हो जी बधाई खातर। माड़ो मोटो मुंह तो मीठो कराणो ही होसी बांगो। ला बाटकियां बुटकियां में घालां भी बूंदी भुजिया माड़ा मोटा है जिका। हैं? आ खड़ी है नी दादी आली गाड़ी। ले, कन्ने जाके देखां, सागे कीं मुंह मीठो करी आस्यां। ई दादी कने इत्ता पीसा कठूं आ गया? आ किसे एंगल ऊं गाड़ी सी लागे, आगूं देखां तो कार सी लागे, लारूं डालो सो लागे तो कबाड़ सो है। ले, दादी ने जाके पूछां वां। चालां। चिंपली, थोड़ो चेप आगे, तेरे सरदा कोनी। राम राम दादी। अरे राम राम बेटा, राम राम। बधाई होवे थाने। बेटा, तन्ने बड़ी बड़ी होवे। ले, मुंह मीठो कर ले। लियो दादी, थे तो फेर गाड़ी आला हो गया। हाँ बेटा, भगवान मसां सुणी है, कोई कार करस्यां 2 रुपया की। चलो बढ़िया दादी, दिन घड़ी दिन भाग, बियां कित्ता में पड़ी आ गाड़ी? बेटा, एक में 90 में पड़ी है। अर सुणे के बेटा, कोई साई सुई आवे तो दिराई है। हाँ, चंगो दादी। अरे भाई, आ तो मेरी भूख है। आजा बेटा, तन्ने गाड़ी दिखाऊं, आजा। हाँ, चालो दादी। आ देख बेटा। वो टेयर लारे के लेण की है। दादी, गाड़ी तो ठीक है, पर दादी, ओ शीशो तेरली तरह इयां टूटड़ो सो कियां है? अरे बेटा, ओ ई गाड़ी को आंगो डिजाइन ही सही आवे, टूटेड़ो थोड़ी है वो। बियां दादी, आ गैस पर है के पेट्रोल पर है? बेटा, आ गैस और पेट्रोल दोनों पर ही है। पेट्रोल खत्म हो जाए तो गैस चला ले, गैस खत्म हो जाए तो पेट्रोल चाल जे। दादी, गैस पर गाड़ी नी राखणी चाहिए, केड़ा कद पटाको मार जे। हाओ, की कोन मारे पटाका, तू आ ई सोच बकरे के? दादी, मैं कोनी सोचूं, मैं तो काल टेलीविजन में खबर देखी के गैस वाली गाड़ी ने मारा पटाका। अरे दादी, इंगा टेर इयां छोटा छोटा कियां है, मोटा टेरां आली लेणी। क्यों है टेर इंगा छोटा? घणा ही मोटा टेर है। अरे आं गाड़ियां का तो सही आवे टेर, छोटा ही होवे आंगा। अरे बेटा, वो थोड़ा सा रंग मुखी कंपनी आ गई, तो रह गयो। अच्छा, दादी, ये क्यों है? ये हलवानी वाली बनाई लगवाया बेटा। अच्छा, दादी, वो नाम है? वो तो ये वो छापा मरवा दी थी, पुरानी थी, नाम कर दिया। इस टूटेड़ो कोनी बेटा, वो ग्रिप उतरे रहे, फाटे रहे, वो चला चला। दादी, वो, अरे बेटा, वो थोड़ा सा अंजीरा में फंस गई, तो एड़े हो गया। आ गया पटरी पर। अरे फुटेड़ो कोनी बेटा, वो मांगनो है, करेड़ो। अच्छा, मांगनो है, हाँ। अच्छा। दादी, वो टूटी टूटी है। अरे, टूटेड़ो कोनी हो। ओ, सही है, अब दादा लोग गाड़ी है। अरे, थोड़ा कोनी बेटा, वो इंजन है। अच्छा, ऊपर पास लाइट सी है, ऊपर और भी है, और लगा तो हाथ नहीं है। लगा, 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 ओके, दोबारा बनाया। ओ बेटा, वो सर्वे ऊपर बिठा देखो, क्या गिरा, देखा, ऊपर व्हील, व्हील, व्हील बिठा लिया। अच्छा, दादी, लाइट है? अरे, जगह बेटा, लाइट तो। दादी, और तो सारो कीं ठीक है, पर थे आ गाड़ी 20,000 रुपया महंगी ले ली। तेरे बाप को के लियो, का तेरे माँ की टूम बेच के ल्याई हूँ? बस जणो कद लाग्यो राफा ने बांकी टेढ़ी करने। दादी, माँ ताई जाण की लोड़ कोनी। तो तू मेरी गाड़ी ताई क्यां में जावे तो? बस जणो कद लाग्यो, इयां रो, बियां रो, बियां, आछो कहणो आवे के तने? के दादी, ओ कबाड़ सो लियो है, केड़ा किसे देश की गाड़ी है? इना तो दादी एक बळद गाडो ले ल्यां सोणो सो, बीं पर बैठ के अर पकड़ के बळद की पूंछ, हत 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 करती सोणी लागो यार। बस जणा तेरी। कौन जगो। सुहावे कोनी आंगे, जेरान कोनी होवे। अरे चिंपली माँ। दादी, आपणे लोग बड़े कितना है नी? हाँ छोरी, सुहावे कोनी लोगां ने, आपां गाड़ी क्यों लिया या? ले बेटा, गाड़ी खड़ी तो है। वो मॉडल ही मन्ने नुवो लाग्यो। इनको तो कोई लॉन्चिंग वाली कोई खबर ही कोनी आड़ी बारे में। तो देखां छोरी। वो है के डंगू, इजड़ गांव सो। ले, दादी ने पूछां जाके। बस कर चिंपली, कोई और ही आ जे, पड़े रहने दे, सारा तू ही खासी के। दादी, राम राम। राम राम बेटा, राम राम। लियो, गाड़ी लिए फिर थे? तो बेटा, गाड़ी तो ल्याणी। दादी, बोली सारी बधाई हुआ थाने। बेटा, तन्ने हुआ सके। ले, मुंह मीठो कर ले। लियो, लियो दादी। बे गाड़ी सोणी है दादी। तो बेटा, पीसा ही सोणा ही लागेड़ा है गाड़ी का, सोणी तो होणी। रुपया पूरा एक कम 90,000 लाग गया गाड़ी का। हाँ? हाँ। अरे बिया कठूं ले आया थे गाड़ी? बेटा, वो कोनी के आपणे सारे, ओ सुरेश यो। हाँ। बठूं ली की कोनो पुराणी। अच्छा, बठूं लींदी के? ल्यो बढ़िया ही दादी, म्हारे बरगां का सारो ही है। अर दादी, 2 महीना बाद म्हारे घरे बटाऊ आवे मने देखण ने। मेरे ब्याह में डोली आली गाड़ी कर ल्यो के थारली? कोई नी बेटा, कर लेस्यां, ईं में पूछण की के बात है, अर सागे औरां ने भी बताई है। हाँ ठीक है दादी, बता देस्यूं। सै गिटण खातर ही आवे, आ बीं मोटी भूख है। दादी, थाने एक बात कहणी, थे गाड़ी तो लियाया, बा तो बहुत बढ़िया बात है, पर आ ये खटारो सी कियां है? बेटा, खटारो सी कठे है, कितनी सोहनी गाड़ी तो है, तने ये लागती होणी। दादी, आगूं देखां जण तो कार सी लागे, लारूं तो भेड्डां को बाड़ो सो लागे। आओ, तने लागती होणी, मने तो घणी सोहनी लागे फॉर्च्यूनर सी, रिपिया पूरा एक कम 90,000 लागेड़े है, लागे ईं तो बाड़ो सो, नास्यां करे नी तेरो बाड़ो सी। दादी, फॉर्च्यूनर लागे थाने, मने तो आ लागे बालण सी। ई गाड़ी रो तो कोई ढंगी पाडी लियो और जो पीण ने घरे दूध होवे, आछो घी होवे, आछी छाह होवे, लोगां ने घालो तो लोग आशीष द्या थाने। बज्जणा, बूंदी भुजिया खार फुर गयो रे तू। तेरी माँ ने तेरी। ला बेटा, बालण हो चाहे कबाड़, आपां तो बूंदी भुजिया खाणे मिल गयो। या पिंपो सुनो। तेरी माँ ने तेरी ने, बज्जणा। पाडियो सो। अरे कुकर का माणस है। ओए दादी वाली गाड़ी, गाड़ी तो जोर की लागे। राम राम दादी। हाँ, राम राम, राम राम। दादी, गाड़ी जोर की टेकी है थे तो। जोर का, हाँ, तो जोर की टेकस्यां। दादी, चाबी दे दादी, थोड़ी सी चेक कर देखूं मैं। मांई है चाबी इंगे। ठीक है दादी, मैं थोड़ा सो गेड़ो ले रहा हूँ। हाँ, गेड़ो तो लिया, क्यांके मां ना लगा दी किते। दादी, ये मने चलाणी आवे तो। अरे चल। इतनी देर किन्ने मरो रो तू लड़िया? अरे दादी, मैं किन्ने उठ गयो, मने ठा लागते तो मैं आ गयो। हाँ ठीक है, ठीक है, तो देख ले क्यांके मां ना लगा दी। दादी, कितनी देर होगी, लडियो आयो कोनी, कठे आपणी गाड़ी की लड़ा बड ना कर दे। हाओ, कर दे लड्डा बड, मैं बींगी कर दूंगी लड्डा बड। बलजियाणो कद गयो, जाण कोई तेल फोकट को ही आवे, सह बाली आवेगो। आ तो गयो बलजियाणो। हाँ, रोक दे, रोक दे, ठीक रोक दे। हाँ लडिया, किसी की लागी गाड़ी तने? दादी, गाड़ी तो जोर की है, आ नी थोड़ी सी सर्विस मांगे। रोण जोगा, मैं करूँ सर्विस थारी। जण। काढणा, काढणा। No, no, no.